बेमेतरा के नगर पंचायत मारो म 2 करोड़ 98 लाख 54 हजार के विकास कार्य के लोकार्पण, भूमि पूजन कार्यक्रम संपन्न होइस। संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे, कलेक्टर भोसकर विलास संदीपान सहित अधिकारी अउ कार्यकर्ता, मारो के लोगन उपस्थित रहिस। छत्तीसगढ़ म नगरीय निकाय चुनाव ले ठीक पहिली ही प्रदेश म लोकार्पण, भूमि पूजन के कार्यक्रम रखे गए रहिस, जेमा वर्चुअल तरीका ले प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विभिन्न कार्य मन के लोकार्पण, भूमि पूजन कर जनता ल समर्पित करिस। मुख्यमंत्री जी द्वारा हमारे नगर पंचायत मारो में वर्चुअल भूमि पूजन एवं लोकार्पण का आयोजन किया गया था, जिसमें हम वर्चुअल माध्यम से जुड़े थे और लगभग 3 करोड़ के विकास कार्यों का नहीं, नहीं, तो तुम्हाला से चर्चा होगी। रुकत हन छोटकुन ब्रेक ले बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।